आप जम्मो प्रदेशवासी मन ला जोहार छत्तीसगढ़। कल के एक सर्वे देखे बर मिलत हे, जेमा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बूता के बारे म जाने के कोशिश करत हे। अउ कोन करत हे? जो एक छोटे से चैनल हे, जे ह अभी मड़ियाए ला सीखत हे बेचारा ह, वो चैनल के नाम हे सीजी भास्कर। वो सीजी भास्कर ला चलाने वाला व्यक्ति ह बाकायदा अतेक बड़े राज्य, 3 करोड़ से भी ज्यादा जनसंख्या वाले राज्य छत्तीसगढ़ म ओला सिर्फ पांच व्यक्ति मिले हे। पांच व्यक्ति ला लाइन म खड़े करवा के पूछत हे कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बूता से तुमन सहमत हवा के नहीं हवा, वो ठीक ठाक बूता करत हे कि नहीं करत हे, ऐसे कहिके वो क्वेश्चन ला करत हेवय। वो बोलथे ना, प्रश्न पूछे से पहली दिमाग के जिंदा होना बहुत जरूरी हे। अउ काबर जरूरी हे, एला तुमन ला बतावत हूँ। जो सीजी भास्कर चैनल ला चलाने वाला व्यक्ति बोलत हे कि छत्तीसगढ़ क्रांति सेना। अरे भाई, अतेक बड़े चैनल ला तय चलाए बर आगू निकलत हस, तो कम से कम होमवर्क ठीक ठाक कर लेते। छत्तीसगढ़ क्रांति सेना नो है, वो ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना हरे। लिखत जा, पेन कॉपी ला पकड़ के, मैं बतावत जावत हूँ। दूसरा तय बोलत हस कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी हरे। कम से कम चैनल के ही लाज ला रख लेते। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर अजय यादव जी हरे। लिख ले, काबर के तैं अतेक बड़े माटीवादी संगठन के बारे म सर्वे करे बर निकलत हच, तो थोड़ा ठीक ठाक सर्वे कर, जानकारी के साथ म कर। एक ठे अउ चीज बता देत हूँ, ओमा तैं डिस्कस नहीं करे हवच। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के गमछा ए हरे, ठीक है? देख भाई, गलती मत करबे, एला हो सकी तो फोटो खींच के रख ले। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के गमछा ए हरे, अउ एला सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना ही के व्यक्ति, निमगा माटीवादी व्यक्ति मन एला पकड़ के चलथे, ठीक है? अब तोर से तो अतेक गलती हो गे, तो बाकी जेला तैं सिखा, पढ़ा के, लिखा के लाए हवच, उमन के प्रश्न या उमन के जवाब के बातें मत कर। अइसन पढ़ लिख के आ, जेकर हमला जवाब देहे म भी मजा आवय। जेकर से तैं प्रश्न पूछत रहे, वो व्यक्ति मन बोलत रहिसे, वो महिला मन बोलत रहिसे, वह कि अमित बघेल जी ह बोलत हे कि छत्तीसगढ़ी म बोलना पड़ही। अरे, छत्तीसगढ़ी म बोलना पड़ही कि नहीं बोलाय? छत्तीसगढ़ म रहत हो तो छत्तीसगढ़िया मन के बोली, भाखा, संस्कृति, हर एक चीज के सम्मान तुमन ला करे ला पड़ही। जेन भी राज्य म जावा तुमन कमाए खाए बर, जे राज्य म कमाए खाए बर जावत हव, वहाँ के बोली, भाखा, संस्कृति के तुमन ला सम्मान करे ला पड़ही। अउ अगर तुमन बोलिहा, हमर मर्जी, हमर संविधान मन अधिकार दिए हे, कोनो डहर जाके हमन कुछ भी कर सकत हन, तो अइसन नहीं होए। जे संविधान तुमन ला दूसर राज्य म जाके कमाए खाए के दिए हे, वही संविधान ह वो राज्य के नागरिक मन ला भी दिए हे के जे राज्य म तुमन कमाए खाए जावत हा, वहाँ के बोली, भाखा, संस्कृति तको ला सम्मान करे ला पड़ही। ऐसे नहीं है कि मेरी मर्जी, मैं चाहे जो करूँ, मैं चाहे वो करूँ, ऐसे नहीं होवय, ठीक है? सम्मान करे ला पड़ही। एक महिला ह बोलत हेवय कि ये जो अपराध बढ़त हे, ये जो सारा चीज होवत हे, ओकर बारे म आवाज उठाए। अरे मैडम, जब गए हस तैं फेसबुक म, त थोकन अउ घुस जाते। एक ठो बाकायदा सर्च के एक छोटे से गोले वाला आइटम दिखथे, ओमा तो है छत्तीसगढ़िया क्रांति सेना लिख देते, ओकर बाद तोला सारा चीज दिखाई देतिस, हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मन का बूता करत हन। अब मैं का बोलंव, जे तोला लिखा पढ़ा के आए, ओकरे ही होमवर्क सही नहीं है, तो तोर तो बातें नहीं कर सकों मैं। हाँ, सीजी भास्कर ला चलाने वाला व्यक्ति एक ठे अउ चीज बोलत हे, बंटवारा। अरे भाई, कहाँ हे तोर बुद्धि हा? बंटवारा कैसे कर दिही? कैसे कर दिही बंटवारा? चैनल ला चलावत हस तो ठीक ठाक पढ़ अउ लिख, अउ जानकारी ला ला के सामने म बकायदा आ, नहीं तो चुपचाप कुली कबाड़ी के बूता ला करे बर जा। अउ अगर तोला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बारे म जानना हे लोगन से, तो थोकन पढ़ लिख ले, छत्तीसगढ़िया क्रांति सेना अभी तक का बूता करे हे अउ का का चीज के आवाज उठावत हे, ओला तेहा जान ले। एक महिला बोलत हे, बकायदा मैं धरसीवा म रहे हूँ, ये चीज हो रहिस हवय। अच्छा, अउ मोर यहाँ जन्मभूमि है। ठीक, तोर जन्मभूमि है, तो जन्म होए बस से छत्तीसगढ़िया हो जाथे का? ऐसे तो अंग्रेज मन 100 साल तक यहाँ राज करे हे, तो वइसना म तो ओकर कई पीढ़ी जो हवय, कई पीढ़ी रहिस होही, वो ह पूरा भारतीय हो गिस होही। तो बिना मतलब के फालतू फालतू बात मत करे करो, अउ करथव तो ठीक ठाक करो। अउ ज्यादा तोला जानकारी चाहिए, अगर तोला फेसबुक म नहीं मिलत हे, तो बाकायदा हमन से आके पूछ ले। अउ सीजी भास्कर वाले व्यक्ति, अगर तोला अउ जानकारी लेना हे, अउ हमर बारे म जानना हे, तो तैं आ अउ मिल, हमन तोला बैठ के बने सही समझाबो अउ बताबो। अउ जे क्वेश्चन करबे अउ तोर सही से होमवर्क तो रहे नहीं, तो हमर से पूछबे, काला का बोलथे। ओकर बाद छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बारे म सर्वे करे बर निकलबे। जोहार।